जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर फिर से एक नया व्लॉग मा। अउ संगवारी हो, अभी ना 6 बजत हे, लेकिन ना 6 बजे तो धूप रिहिस गा, 7 बजने वाला हे अभी। 6 बजे धूप रिहिस बोलथंव, रात रिहिस हे और मैं सो के उठ गे हंव, लेकिन आज धूप नहीं हुए हे। तो अभी मैं व्लॉग के शुरुआत करत हंव। आज थोड़ा जल्दी उठ गे हंव। संगवारी हो, आप मन ला देखावंव का, एक ठा मन के आमा मौरे ले स्टार्ट हो गे। मोर नजर भी अभी गिस जस्ट। ये आमा मौरत हेवय। अभी सूर्य भी हल्का हल्का सा सनशाइन दिखात हे। ए दे, पूरा तरीके से नहीं हे। ए गरवा का करे आथस? हे, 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 कुछ नहीं दो। हट, हट, हट। वा नहीं संगवारी हो, पूरा उखाड़ दे हे कोती ला। आज फेर तक से लगही हे मन हा। अउ ना, का कहिथे, अभी देख ना, मन आल स्टार्ट कर दे गरवा मन हा बिकट। सही बतात हंव। तो चलो चलथन, बहुत ठंडी लगत हे, मोर स्वेटर नहीं निकला अभी। अउ धूप नहीं निकले होय तक कि मैं ह निकालबो भी नहीं करत स्वेटर ला। बिहना ले उठ के आगी तापे बैठे हे। दे चाय को गरम कर, तिरिंगी। पानी थोड़ी ना रहा रे। हैं? चुप रह। कौन सा मिर्चा डाले हे? लाल मिर्चा। लाल मिर्चा? चाय में लाल मिर्चा डाली दे पागल। हाँ, डाल दे। उठ चल उठ, मोर चाय पीन दे। ठंडी लगत हे बाप। ये धकधकात हे आगी ह। मोला मत जरो। ए देखो, घर जात हन, भूरी मन ला दिखात हन ना, पापा, भूरी, अम्मा ह ना, ओते पीछे में झाड़ू लगाथे, काबर गली ला। अउ 8 बज गे हेवय, अउ धूप नइ हुए हे, 8 से ज्यादा हो गे, काबर बता संगवारी हो। आज ना बदली करे थोकन, तेकर वजह से, ठीक हे। हे ना संगवारी हो, पूछ मत, देख, एक ठा एती जात हे ना, ए देख, एक ठन आत हे, अउ अभी जस्ट एक ठन अउ गइस हे, ओकर पीछे म ना एक ठा अउ चला गइस, ए देख, ए दिखा रहा, ओ देख, ठा अउ आत हे, है ना, तीन चार। ए भूरी ल देखा हे? ओती एक ठा अउ गइस हे भाई। अरे, इतकी बड़का रोड हे, इतना इतना गाड़ी चल जाथे गा। सड़क के कोई ये कंडीशन, काय के तुम्हारे जाना कहे? कंडीशन भूरी, कंडीशन। हाँ, खराब हे मगर। कंडीशन खराब हे। तो का खात रहस? कंडीशनर खात रहस का भूरी? हैं? कंडीशनर खात रहस? हाँ, मगर गाड़ी कतका चलथे। कंडीशन खराब हे, कंडीशनर ला बाल में लगाथे। ठंडी लगत हे भयानक। ये दे, परसों, कल आ रहे ना, कल नहीं छपा रिहिस का गा? नहीं, कल छपा गे रिहिस हे त, हाँ। कल छपाइस हे, नहीं छपा रिहिस। है ना, परसों नहीं छपा रिहिस, कल छपाइस, लेकिन कल मैं नहीं आ रही। भाई भतीजा, भतीजा। भतीजा। भूरी के भतीजा रे, टुरा पतरेंगी। ये तो मोर पापा हा मसाला मिलात हे। अउ मोर पापा ला अपने पापा बना देथे। का रे? मोर पापा मिलात हे का तो कंफ्यूज हो गे रिहिस। ओकर कैसे पापा हो गे का तो ये। फेस ला नहीं देखावा तो। रोटी कब्जी आए, आगे बंटी हा। लाइट ला। ये देखा। बड़े खात हे, देख, खात बंटी हा। चटनी पीसत हस का रे? आ दे मुँह ला। सुबह सुबह ले ना रोटी बनाथे, अउ हमन खाए बर हमन रोज के रोज आ जाथन तीनों भाई बहिनी, ए घर, ओ घर में रहिथन, खाथन पीथन ए घर में हमी मन हा। बहुत तो चटनी लगोल थंगा दाई, एकदम से पत्थर में चटनी पीसत हवय। चटनी लगो। तो वाला चटनी पिसात हवय। छोट कन सील अउ दही पीसत हे। थोकन देबे ना, भाजी में अपन खाथे भूरी। हाय, तो लाइट ला चालू करे हन, देखिस अंधियार हो गे रिहिस गा पूरा। भाजी संग मा? ओती ना, कौन सा? ए रे रे, मिल गया, महू बंटी, महू। मोरे बात। महू लेन का। और रात में बंटी के क्या बोला, हाड़े बोले, हाँ? हाड़े बोले था नहीं कैसे? टेस्टी लगत हो। हम सबके सेवा करत हन, तो मैं 12 बजे खात हन। सही बात हे का, दई, बेचारी दाई हा। मोर घर ला मैं रेडी कर रही, खटाक लेना भूरी। चटनी कोन खाही रे? मोला दे दे चटनी। हस टूरी तेरी हाथ में रोटी खाता। मैं खाता ना। एम खाता तो सही दिखथे कैमरा में। जैसे सब मोर का कहते, हाँ, का हाथ में कहते हो? दे हाथ में खाता ना, डेरी हाथ में खाथे कहिथे। सब कोई कमेंट में कहिथे, मोर डेरी हाथ में खाथस का कहिके। लेकिन कैमरा की वजह से मैं लेफ्टी रहों ना। भाजी साग ह एकदम टेस्टी लागत हे। पानी दे। तो पापा लेगिस हे, अउ खाई तो मैं खाई। रात में कपड़ा काटत तो पानी नहीं रहा है। कपड़ा काटत तो, कपड़ा काटत नहीं कहा तो हो गई। दे ना। हाँ। दे ना रे बंटी, दे ना रे। ए, आगे चल। ए, ना, वो आगे। बस लदा है, वो सेंडल पहन के आगे है। तो दे ना रे बंटी। इधर ही कितनी बड़का? नहीं मिला होता है, मोला हार्ट दे। कल दे नहीं रहेगा, हार्ट इस बार। बंद करके दे। बनाए हम बेटा, ज्यादा नहीं बनाए। थोड़ा भात बचाए। इधर करती आगे है। खा लेता हूँ। वो तो बैठा है, खड़े नहीं बैठना है। कही तो दाई, हैप्पी तिल संक्रांत कही के वो? संगवारी मन ला है मकर संक्रांति के बहुत कन बधाई की तो। हैप्पी बर्थडे नहीं कहे हो। तिल संक्रांति के बधाई की थे। हाँ, मकर संक्रांति है ना? कतका बजे बनाबे लड्डू? शाम के? मोर बर तीन ठा ना? दे ना रे बंटी रे, थोकन रे। दे ना बंटी। तुहर का झन बनावा कहे हैं, खाया तो बने। का चला? हम कहाँ गए हैं? महतारी नहीं बनाए आज। तो आधा आज फेंके हैं, गरुआ दे हैं। दे रे, थोकन रे। एक ठा दे, एक ठा। अरे बनाबे ना तो अभी। हमारा को नहीं करे। एक जन अउ भिखारी आगे। वाह, भिखारी है। मैं ना सिलाई करहा कहत रह जाने। हमर दाई चटनी बनाए टेस्टी। मिठास ना चटनी है, नमक मिर्चा एकदम मस्त लगे है। अच्छा लगा था। तोला तो लगथे रे। एतना एतना भर भर के चटनी ल खात हे त नहीं, थोड़ थोड़ चटनी ल खाथे। गोद गोद के खाथे, गोद के। साग ला ज्यादा खाथे अपन हा। अउ फेर फटकारे हे। ये तो खाइस पीस टरक दिस। चल रे, ठंडी लागथे। अरे तो बता नहीं, मोर चप्पल टूटे, मैं तो चप्पल पहिन के आ रहे हैं। हाँ। काहे आता? अब मरेगा ज्यादा, अपन बनाया चप्पल नहीं ले, लेके आते। मैं काहे ला? दे पानी दे ना। दे शक्कर दे दे। शक्कर। चटनी के बाद शक्कर खाई टूरा। गुड़ दे, गुड़। गुड़ दे दे, गुड़। कौन सा वाला दवाई लाई? बने त खाली पैर आवे, मैं जात हूँ। सकल से ही खाए साल दी जाथे। बहुत भिन्ना भिन्ना लागे, दे ना एकर चप्पल। मैं पहिन के आ रहे अपन, त जा हले घर में रखा, त पहिन के आवे। दे दे चप्पल दे। दाई दा चप्पल पहिन के जात हा। मोर चप्पल ना कल के टूट गई संगवारी हो। ए दे, अब धूप हो गए थोड़ थोड़। ठंडी लगत हे बहुत यार। दोनों लंबू साड़े दे खड़े हे भाई, बंटी भाई। भाई है ना थोड़ा छोटे हे, बंटी थोकन के बड़े हे। ए देखो। एला छानी हे, मसाला वाला मसाला ला, बनाए वाला मसाला ला। तैं हरस गा। मिस्त्री। एमन के ना बैलेंस खतम हो गए, साथे संगवारी हो तो मोरे हॉटस्पॉट ला ले ले के, आ मामा, मामा गिरत रहे नीचे, मोरे हॉटस्पॉट ला ले ले के। ए ना दे ईंटा मन ह रखारी से बीचे में भड़ांग ले गिर जाए होती। कैसे रे? तब भी ना कहत रहे करिया। नहीं होय, 90 दिन बाद होही, 90 दिन बाद। कौन है? नहीं पोर्ट होय रे। का संगवारी? मैं नहीं आऊँ, अभी मैं जाता सिलाई कर। हाँ, काय? नहीं आओ। आहा, नहीं आओ। रेतिया चाल हा कहत हरे। ला, ला, ला। रेतिया चाल हा कहत हरे। ला, ला, ला। ला, ला, ला। ये पटनी लगा नहीं सकत ही। ला, ला, ला। पूरी पटनी लगा नहीं सकत। शंकर सिंह ने जाली नया बना के दे दे कहीं से मोला। कूद जो दिमाग। वैसे ते पूरा बेकार कर दिया, झोला कर दिया। बने भाई, तो मोर चेहरा से हाँ, तो आए थे। पेंट लगो हे कि। चलो घर जाथन का, मैं सिलाई कर रहे मन के चक्कर में नहीं रहा, काबर के 8 बज गए हे भाई। अब आज संडे हरे संगवारी हो, संडे तो मैं एकदम खाली हवा मिल जाए, बस ठंडी लगत हे। देखो पीछे फिर ट्रक आथे, अब इच्चे मोर रहते रहते 10 ठो ट्रक निकल गई। पूरा ना धुर्रा फुतका म हमन के घर ला जमो दे। अभी मैं घर पहुंच गए और अभी मोला बनाना है तीनों ब्लाउज, कटिंग हो गए। तीनों ब्लाउज बना, ब्लाउज है एक साथ नहीं बनाना, खाए के लड्डू नो है, है ना। तो अभी शुरू सिर्फ एक ठो बस ब्लाउज बनाहूँ, बाकी पहले रेड वाला बनाथों, फिर ग्रीन वाला और ये बनाहूँ गोल्डन वाला। एक ठो बस ला पहले बना देथों, है ना, काबर की ना बाकी ला ना शाम टाइम, मतलब दोपहर टाइम में भी बनाहूँ मैं, काबर की आज संडे, तो तीन चार ठो सिला जाही संगवारी हो, सिलाए बर आज। अगर कंटिन्यू टाइम दूहूँ त, नहीं दूहूँ त फिर ना ऐसे तैसे निकल जाथे पूरा टाइम, हाँ। तो अभी पोछ ओछ ले हे एला, फिर चलो सिलाई करथन, बने रहो आप मन ह। कुंदरू भुंजिया बनत हे भी, है ना। और कुंदरू भुजिया फाइनली बन जाही ना, तेकर बाद मैं नहाए जाहूँ। वो भी कितना बजे आना था? 12 बजे। 12 बजने वाला है और मैं अभी नहाए धोए नहीं हूँ, और नहाहूँ धोहूँ, काबर के मैं कपड़ा सिलत रहे हूँ, तो नहीं नहा रहे। फिर ये दे देखो, एती भुंजिया बनात हूँ, भुंजिया बन जाही, ओकर बाद जाहूँ, तो बने रहो ब्लॉग में कंटिन्यू, ठीक है।